तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप सब मन के दोस्त अर्जुन जगत। तो कैसे हो आप सब? आशा करत हों आप सब कोई अच्छा होइहा। संगवारी हो, आज हरे 29 तारीख और दिन हरे रविवार। ठीक है संगवारी हो, और आज हमन कहाँ जाथन, कहाँ जाथन, कहाँ जाथन? आज जाबो थोकन कलतरा। और आज के मौसम देखा, बहुत ही अच्छा हेवय, घाम उई हेवय, है ना? तो ठीक संगवारी हो, रेशमी जी मन तैयार हो गए हे, वो आमा खात हे, देख सकत हा। हाँ, और मैं अभी तैयार होए बचे हूँ, रथों तैयार हो जात हूँ महूँ हा। और हमन अकलतरा ए नाम से जाथन कि हमन के आधार कार्ड, जो रेशमी जी मन के आधार कार्ड है ना, वो सुधरे नहीं हवय। ठीक है, ओकर नाम से जात हवन। अभी आधार कार्ड सेंटर में फोन करे रहेन त आ जाओ, ऐसे बोलिस हवय, त जाथन। ठीक संगवारी हो, वीडियो म अंत तक बने रहिहा, है ना? अरे अम्मी, सुनो ना यार, थोड़ा आवाज कम करो ना टीवी की। अरे रिकॉर्ड कर रहा मैं। अरे वीडियो नहीं छोड़ रहा, ऑडियो छोड़ रहा है, इसलिए बोल रहा। हाँ ठीक है, चलेगा। मेरे गाने बिना नहीं काटेंगे एड़े में देखो रे दिल का तू मेरे को। दुख नहीं गाने आता कसम से मेरे को। शांत भाई सुनता हूँ जज करता मेरे को। हिप हॉप समझता के तेको, हिप हॉप समझता के रे। ले बाबा, ये है आज ठीक है। हाँ, कुछ जमा कर दे, नंबर के बस कर दे अभी। हाँ। नंबर प्लेट के मैं कॉल कर दूँ, फोन पे मार दे। अभी 250 बस कर दे। हाँ। चल। हाँ। बन गया है। तो संगवारी हो, हमन अब आधार कार्ड ला सुधरवा डारेन। अब जात हन, अरे, अब पूरा railway, police station, railway station में जात हन। तो संगवारी हो, फिलहाल हमन अकलतरा ले अब घर पहुंच चुके हवन। अउ हमन गए रहेन अकलतरा, वही आधार कार्ड के नाम से गए रहेन कि दो सुधरवाए के नाम से। काहे हमन ला 3-4 महीना हो गए हमन के आधार कार्ड के नाम से हमन घूमत हन। सबसे पहली तो शादी के सर्टिफिकेट बनवाबे कहे रहिस हे, शादी सर्टिफिकेट, मैरिज सर्टिफिकेट, त ओला बनवाए हन, त 1 महीना, 1-1.5 महीना ओमा लगिस हवय। ओकर बाद बने के बाद म भी आधार कार्ड देहे रहेन, रिजल्ट देहे रहेन, है ना, सब कुछ देहे रहेन। ओकर बाद भी अब ओमन नाम ला, रेशमी जी के नाम ला गलत डाल देहे रहिस हवय। हाँ, अब ओला देखेन त रेशमी जी के नाम ला भी सुधरवाएन फिर ना, त फिर ओमा 2 हफ्ता तो लग गे ओमा, है ना, 2 हफ्ता नहीं, 1 महीना ओहू म लगे रहिस नाम सुधरवाए म। ओकर बाद फिर आइस, त फिर का प्रॉब्लम आइस जानथा? ओमा ओमन के एड्रेस ह, जो ओकर गांव के एड्रेस हवय ना, ओ ह गलत होगे। त फिर ओला सुधरवाए देहेन, त फिर ओला सुधरवाए देहेन, त फिर पैसा ले लिस। त सुधरवाए देहेन, त फिर 1-2 हफ्ता खतम होगे। फिर ओकर बाद तहाँ आइस, तहाँ कहत हे, "भाई नहीं सुधरा यार।" अरे, मैं कहे दिमाग खराब हो गया यार। कतका दिन के, बहुत दिन, कम से कम मैरिज सर्टिफिकेट ला बनवात हमन ला 3 महीना लगिस हवय कि देवा, है ना। बहुत एकदम ना माथा पच्ची यार, ना एतका पढ़े लिखे आदमी मन बैठे के बावजूद भी कैसे गलत गलत सलत डाल देथे एड्रेस म, नाम ला। भाई देख के तह देख भर न तह गा, भाई आधार कार्ड कौन सा है, रिजल्ट, हमन काय नाम से आधार कार्ड रिजल्ट ल देहे रहिथन हमन? हाँ, पूरा दिमाग खराब हो गया भाई। वो अब ना, वो अब नाम नहीं लाओ, मगर वो आधार कार्ड सेंटर में आज के बाद नहीं जाऊँ मैं, कुछ भी काम करवाए वो। बहुत लफड़ा यार, बातचीत हो गए रहेन हमन, बिना मतलब के वो पैसा ले लिस हवय। अरे चल खैर कोई बात नहीं, अच्छा है, जेकर लागत रहेन पैसा ओला दे देहेन, वही समझथा मैं। संगवारी हो, देखा, बिना वजह के पैसा जाथे ना, है ना, त बहुत अखरथे यार। भाई, काम कर, काम कर, 100 के बलदा में 200 ले, वो अच्छा लगथे, मगर बिना वजह के पैसा जाथे ना, मजा नहीं आए जाना। हमन तो परेशान हो गए रहेन भाई कि नहीं सुधरवाना, हमन उसने रहे दे, कैसे बोलत रहेन। रेशमियो जी मन परेशान हो गे रिहिस। बस रहे दो, उसनेच ऐसे बोलत रहिस ओहू मन। मैं कहा फिर बाद में परेशानी जाही, ऐसे करके ना हमन के बनवाई हे गा, नहीं तो नहीं बनवाते महू ह। चलो खैर, जो होथे अच्छे के लिए होथे। ठीक है संगवारी, अब घर पहुंच गए हन। रेशमी जी मन खाना वाना खा के सो गए हवय और मैं अभी बैठे हवं मेरा। अब वीडियो बस यही तक रहिस संगवारी हो, दया मया राखे रहिहा संगवारी हो। अगर मोला इंस्टाग्राम, तबीयत ह ठीक नहीं लगत संगवारी हो। संगवारी हो, अगर मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हुए तो इंस्टाग्राम में जइहा, अर्जुन जगत 750 डालिहा इंस्टाग्राम में। मोर 40,000 फॉलोअर कंप्लीट हो गए हवय। यूट्यूब में तो इच्छा रे फॉलो कर दिहा टुक ले और लाइक शेयर सब्सक्राइब सब कर दिहा, ठीक है संगवारी हो। और फेसबुक में जइहा अर्जुन जगत डालिहा, मोर फेसबुक में भी पेज हवय अर्जुन जगत, भी म अच्छा अच्छा वीडियो मिलथे देखे बर। इंस्टाग्राम में भी मिलथे, यूट्यूब में भी मिलथे और ट्विटर भी है कि देवा संगवारी हो, मगर ट्विटर तो अभी आजकल आप मन चलात नहीं होइहा, ठीक है। ट्विटर में भी जो भी है फॉलो कर दिहा, है ना। तो संगवारी हो, मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, दया मया राखे रहिहा।